साढ़ी जेह्ड़े कमेटी दे लोक न, ओह् आखदे जे किश साढ़े कश है तां घट्ट ऐ। अम्बल निं ऐ थोह्ड़ा, ते तां घट्ट गै थ्होनी। ते मेरे पर तुसें जानी ओड़ना कि में थुआढ़े कन्नै इक पूरा साल रौह्ना। इत्थै बी निं करानी ऐ किशन जी, में सारे गै जन्ना, ते तुसें नेईं पछानदी ऐ माड़ी मुट्टी ते मित्तर होरें खाद्धी दी ऐ। इस खाने दी मित्तर होरें खाद्धी दी ऐ, और जिन्ने तुस पैसे आखा दे नेईं आने। इस वास्तै इ'यां इत्थै पैसे देने आह्ले जेह्ड़ियां बड़ियां बड़ियां महान हस्तियां, सुमन सिंह साहब जी, उ'नें 25,000 रपेआ इस डंगे गी दान कीता, 4,000 रपेआ जेह्ड़े ओह् बंदे बच्चा जेह्ड़ा रेलवे गी दित्ता। सही गल्ल ऐ। 35,000 रपेआ होआ ते इक शेर दा। ओह् सही गल्ल ऐ, पैसे बड़े मुश्किल जुड़दे, पैसा पैसा करियै। ते ओह् देई गे इक आदमी, बाकी आह्ले जेह्ड़े सारे गरीब लोक न, सारे गरीब लोक, ओह् जेह्ड़ा कोई 100 दिंदा, 50 दिंदा, ओह् बी स्वीकार ऐ, ओह् बी स्वीकार करना चाहिदा। इस वास्तै जेह्ड़ा कोई आवे, आखो भाई, में इस कन्नै निं घुलना, में इस कन्नै घुलना। ते एह् लोक, एह् 100 साल परानी एह् छिंज ऐ, एह् अज्ज दी छिंज निं ऐ, एह् केई सदियें दे चलदे, एह् साढ़े म्हातम सिंह होर, इं'दे परदादा, अगर अस पुज्जी सके, दादा दे बी पुज्जी सके, ते इस कशा अग्गें एह् ते प्रेसिडेंट ते म्हातम सिंह होर ते श्री प्रभात सिंह होर ते बाकी उं'दे कन्नै टीम मेरे ने बी ते बाकी लोक जेह्के जुड़ने आह्ले, एह्दे बाकी पैसे उ'ऐ देई सकदे। भारत माता की। तेरी मजा ताड़ियां बजाओ, किन्ना जोर बंदा नहीं। सारे कुछ ताड़ियां नहीं बजाइयां। ताड़ियां वो नहीं बजाता जिसमें भाई में दम नहीं हो। ताड़ियां वो बजाता है जो भाई में दम हो। ताली बजाओ ताली। एक ही मिनट बजाइए। हाँ। जोरदार तालियां, जोरदार तालियां, बड्डे बड्डे घोल लग्गे दे न, इं'दा साढ़ा जोरदार तालियां मारो। भाई, इक खुशखबरी तुसें होर सनाना, ओह् रौला घट्ट पाओ, ओह् रौला घट्ट पाओ, छिंज तुसें अपनी गै छिंज बनाओ ते। भाई, इक खुशखबरी होर सुनेओ, सतौर दंगल कमेटी, तुसें नाम ही पैह्ले बारी सुनेआ होना। सतौर दंगल कमेटी, ओह् जेह्ड़ी भाद्रो दी जातरा होंदी, सत्त साल दे सतौर इक दिन जातरा होंदी, ते सारे लोक उत्थै जंदे ओ। सतौर दंगल कमेटी तरफ दा असेंगी 4000 रपेआ इस दंगल आस्तै इनाम देआ दे न। और पैह्ले बारी दंगल च इस बारी उ'नें छिंज जाइयै 2 दिन दा मेला कीता ऐ। ते अगले बारी साढ़े इत्थै रोड दी बड़ी प्रॉब्लम ऐ। में सारे लीडरें गी, नेताएं गी आखना, तुस शंख मार दे सपोर्ट दा रौला इक बारी सिर पर लाओ, ताकि एह् बी रोड उत्थै लग्गी जा। जि'यां अस सारे सुनने दिक्खने आए, ओह् बी इक बड़ी पवित्र और धार्मिक जगह ऐ। सन्नासर पत्नीटाप। और अमृत का मैदान और जित प्राप्त करता सारा राम मेला है। भाई राकेश, भाई राकेश हरीश। हत्थ खड़ा कर दे, राकेश ते हरीश उधमपुर। चलो भी करो कोशिश शुरू। ऐ। चलो, अगली बख्शी तकबीर। भाई, तकबीर दे, तकबीर। भाई, तकबीर। चलो, संदोखी मारो। चलो, संदोखी। और चालू है दोस्तों, मैदान में और राकेश कुश्ती। हेलो, डोडी, डोडी। ए, पर्ची दे दो, पर्ची। भाई, खाड़ा खाली है। 2 मिनट का समय। चलो, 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 जल्दी से पैर मारो। हेलो। सारे, जल्दी करो तो सारे लोग। भाई, पर्ची, पर्ची दे दो, पर्ची। हाँ। और ये मैदान में बड़ी कोशिश कर दी है। ओ, लेई गे। चढ़ी दा ही उप्पर बंदा। चढ़ी दा उप्पर, छुड़दा नहीं है सौखा। हाय, हाय। ठीक है, ठीक है। अगड़े नहीं होना है। संदोखी है, अपने पासे है, ते बलवीर का सरकारी अपने पासे। भाई, ये पासे इधर है। ते ये दूसरी पासे। बड़ा खाली हो भाई। भाई, पर्ची दे दो, पर्ची। आसिफ। भाई, आसिफ बाबू। ओ छोड़ो, छोड़ो, कोई होर भी छोड़ो कोई बिच। इकला, इकला बंदा कोला दे दाऊं बंदे। चार बंदे छोड़ो बड़े च। लेइयै बा कमाल करियै। फर्क रेही गेआ, फर्क रेही गेआ मैच। थोड़ा फर्क रेही गेआ। हां। बरखा आई जानी। बल्ले पटाका आई जाना बरखा। आई। भाई बबलू पहलवान आ गया, मैं चला गया। नहीं होती यार, टेंशन यार। हाँ, अखाड़े में सलामी दे दो, अखाड़े में सलामी। गुरु का भी नहीं होना। भाई बबलू पहलवान आगे बढ़ो। ये सब बनानी है, दो दिन बनानी है।